तो कांई दादे री छावली है, किसी प्रकार दादो आज ई काली नाडी रे माथे ऊपर हकीकत रे मांयने धोरे रे ऊपर दादो ऊभा दिखे है। भगत अगर आत्मा हूं, सच्ची भावना हूं और सच्ची दृष्टि लगा परा देखेला तो दादो ई आज काली नाडी धाम रे ऊपर विराजमान है भक्तों। तो एक बार सभी भक्त बड़े भाव दादे ने जिका आस्था माने है और जिका आज दूर दूर दरा चला परा आया, जिका सगळा भगत दोनों हाथ उठा अपना जयकार लगाए। बोले भभूता सिंह महाराज की, बोले कलिया नाडी रे श्याम की। क्योंकि आप लोगों ने सबने ध्यान होवेला, चांदनी चौथ रो चारणाले बना रे जन्मभूमि रे मायने जागरण हो 31 तारीख रो, और आप लोग इतो आनंद लियो। आज भी दादे री चांदनी छठ है, 2 तारीख है, आशापुरा धाम री तरफ हूं और दादे रो जागरण है। बैठ परा सुणो नी जण बड़ो आनंद आई। और जो जो भगत पधारिया बड़ी आस्था बना, यूं ही बनावड़ा राखे और यूं ही दादे री आ कृपा बण्योड़ी रहे सभी भक्तों रे ऊपर। आ अरदास करनी है। और दूसरी अरदास, सब हूं पहली आ ई अरदास करनी है, हे दादा, हिंदुआं री प्रथम बेड़ी गौ माता है और गौ माता री लाज राखणी दादा थारे हाथ है। क्योंकि आगे ऐसे दानी हुए, वचन मुख से छूट गया, गढ़ किला धन धाम अपना राज छोड़कर उठ गया। इतना इतना देवता होया जिका अपनी धर्म री रक्षा करी, अपनी हिंदू री बेड़ी गौ माता री रक्षा करी। और भगवान खुद कृष्ण भगवान गायां री रखवाली करी और गायां री रक्षा करी। जद इंद्र कोप कियो ब्रज ऊपर बरस्यो मूसलधार, और नख पर गिरवर धारियो रे दयालु, दयालु दीनानाथ। बोलो तो, का कोई नेम पकड़ियोड़ो है काठो? नेम तो है जण आज वास्ते तो छोड़िया मती। और नेम नहीं है जण बड़े भाव को दादे रो एक जयकारो लगाया। बोले भभूता सिद्ध महाराज की। ओ, आळस है, ओ। आळस यूं है कि कोई भगत कठूं चला परा आवड़ा बहुत दूर दराज हूं पैदल यात्रा रे मायने, बसां रे मायने, मान लो साधन रे मायने, तो बियां भी है। और दूसरी बात, आज दादे रो मेळो है, जण जागण है घणा। जण कई भगत तो जागणा रा फेट काढे, ज्यां भैंसा दूध रा काढे नी भाई, 8-0, 5-07, ए है। तो और कई जगह दादे रे बैठ परा आस्था हूं आनंद हूं दादे री महिमा सुणे। बोले सच्चे दरबार की। तो दादे रो डीजे रिमिक्स भजन है। और हमें दादे रे कार्यकर्ता हूं निवेदन है, दादे रा जितना भी भगत है, अब आप रे इच्छा हूं नाच परा हमें हाजरी लगाओ, जण दादो थारी मनोकामना पूरी करी। बोले सच्चे दरबार की जय हो। Hello, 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 sound check, hello. Hello, एक बार जितना भी भक्त खड़िया है, म्हारो विशेष निवेदन रेवेला और बड़ी आस्था हूं दादे री जयकार लगावला नाडी आळे श्याम री। बोले भभूता सिद्ध महाराज की, बोले कलिया नाडी रे श्याम की। जियो भक्तों, जियो। क्या बात है। Hello, hello. तो आज ई काली नाडी रे धाम रे ऊपर दादे रा भगतों जयकारा लागे। जठे सिद्धि पुरुष रो अवतार हुए बठे जय जयकार हुए। जे नों जगत रो है, ये नों यश रो है। दादे रो जिको भगत होए वो आत्मा हूं जय जयकार करे। अरे दादो रे ऊबर ऊबा कलिया रे नाडी रे पाड़, दादो रे ऊबर ऊबा। अरे कालिया रे नाडी पाल भगतां ने रे दर्शन देवे जो। सभी बड़े आस्था के साथ बोले धूणे रे श्याम की। हो दादो रे ऊपर ऊबा कालिया रे नाडी रे पाल, दादो रे ऊपर ऊबा। अरे कालिया रे नाडी धाम मैं थोरे बना ने अर्जा करां। हेलो। क्या बात है, सभी ताली के साथ जियो। जो जो भक्त विराजमान है, क्या बात है। जय हो, सभी बड़ी आस्था के साथ। बोलिए धूणे रे श्याम की। वो थोड़ी जगह देवो भक्तों। क्या बात है, क्या बात है। डीजे राधे सागरा। सभी भक्त ताली के साथ, क्या बात है, जियो, जियो। तखत बना चढ़िया रे चढ़िया, घोड़ दिया रे असवार बना वो चढ़िया चढ़िया। अरे घोड़ दिए असवार बना वो चढ़िया रे चढ़िया। अरे घोड़ दिया असवार, मैं थोरे बना ने अर्जा करां। क्या बात है, सभी भक्त बड़े भाव दोनों हाथ उठा अपना जयकारा लगाओ। बोलो भभूता सिंह महाराज की। जियो, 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 जियो। बोलो सच्चे दरबार की। तखत बना होया रे होया, घोड़ा रा असवार बना वो होया होया। अरे घोड़ा रा असवार, मैं थोरे बना ने अर्जा करां। क्या बात है। बोलो कालिया नाडी रे श्याम की। और मैं निवेदन करूंगा, आशापुरा धाम, और आशापुरा धाम री मित्र मंडली जो आज जागरण लगा रिया है, पूरी कमेटी, गिरधर सिंह जी, जिका रा फोटो लाग रिया नी ईं रे मायने। हाँ, हीर सिंह जी राठौड़, इंदर शाह, कमल सिंह जी, हमीर सिंह जी भूरासर, नरपत सिंह जी, हिंदू सिंह जी, मदन सिंह जी हिंदूपुरा, देवी सिंह जी और राजू सिंह जी। मैं जिनका नाम ले रहा हूँ, पधारे अपनी हाजिरी और एक बार इनके लिए ताली बजाकर स्वागत करें बड़े भाव के साथ, बड़ी आस्था के साथ। जियो, क्या बात है। पधारो गिरधर सिंह जी, पूरी टीम। ये बात है, काली नाडी पार कर दी गई, नाम लेवता ही है। सफाई जावे है, के बात करो, मेळो है, बैठा हो देखा नी। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद, सगळा ही बड़े प्रेम हूँ। बोले बाबू दशरथ महाराज की। बैठा करो। क्या बात है, वाह भाई गिरधर सिंह जी। और एक बार पुनः नाम बताना चाहूंगा, गिरधर सिंह जी भूरासर, गुलाब सिंह जी आशापुरा, धीरज सिंह जी राजपुरोहित, हीर सिंह जी करनीपुरा, शंभू सिंह जी गिंगाला, हिंदू सिंह जी भलोरी, कमल सिंह जी भलोरी निवासी, हमीर सिंह जी भूरासर, नरपत सिंह जी हिंदूपुरा, मदन सिंह जी हिंदूपुरा, देवी सिंह जी करनीपुरा, राजू सिंह जी बेरसीवाला, इंदर सिंह जी ब्रह्मदेवगढ़ हेतरावा, कालू सिंह जी भलोरी, जिनका मैंने नाम लिया है, मैं निवेदन करूंगा एक बार पधारे, पधारो बना। हगळा हूँ पहले नाम ऊपर थारो ही है, ओ देखो। हाँ, जय हो, क्या बात है। एक बार गिरधर सिंह जी वास्ते तालियां बजार बड़े भाव सूं स्वागत करिए आंरो, क्योंकि आज नहीं, काफी सालां सूं, काफी बरसां सूं लगातार जिकी टेम रे मायने, आज तो दादे रा जागरण घणा ही लागे, बी टेम रे मायने मोटो जागरण गिरधर सिंह जी भूरासर काली नाडी और चारणवाला नखत बना री जन्मभूमि रे वास्ते। तो एक बार इनके लिए ताली बजाइए भक्तों, कंजूसाई नहीं करे। क्या बात है, जय हो, जय हो। चलो भैया, चलो भैया। क्या बात है, भाभी राजेश। बोलो सच्चे दरबार की। ये भाई जो। अरे दादो रे ऊपर ऊबा काली रे नाडी धाम बनावो ऊपर ऊबा। अरे काली रे नाडी धाम दादो रे ऊपर ऊबा। अरे काली रे नाडी धाम मैं तो रे बना के अर्जां करां। जियो भाई जियो। बोले सच्चे दरबार की। खाटू श्याम की जय हो, जय हो। और आज रो जागरण एक श्याम, एक श्याम श्री दादा भगवता सिद्ध के नाम और नखत बना के नाम जागरण लाग रियो है दादे री निज धाम काली नाडी। और आयोजन करता आशापुरा धाम, आशापुरा धाम, समस्त मित्र मंडली और विशेष सहयोग में गिरधर सिंह जी आशापुरा धाम और गुलाब सिंह जी आशापुरा धाम और उनके साथ जितना भी भक्तगण जुड़िया है, एक बार इनके लिए बड़े भाव से आस्था से ताली बजाइए, बड़े प्रेम के साथ। बोलिए भभूता सिद्ध महाराज की। यो, यो। क्या बात है। अरे दादा रे बाजा रे बाजा, ढोल नगाड़ा सा, दादा रे बाजा रे बाजा। बजाओ भाई राजेश। अरे दादा रे बाजा रे बाजा, ढोल रे नगाड़ा साथ, दादा बाजा रे बाजा। अरे ढोल रे नगाड़ा साथ, मैं तो रे दादे रे जान करा। क्या बात है, सभी बड़े आस्था के साथ बोले, बोले श्याम की। यो, यो। क्या बात है, सभी ताली के साथ, बड़ी आस्था के साथ। यो, यो। और आज री साउंड री व्यवस्था गुरु कृपा डीजे साउंड भाई ताराचंद जी, जय हो, सोनी सिंजगुरु निवासी। और आज रो लाइव वीडियो शूटिंग गुरु कृपा साउंड ताराचंद सोनी यूट्यूब चैनल। आज रो काली नाडी रो धाम रो जागरण आप बड़े भाव सूं देखोला। एक बार म्हारे साउंड आला रे वास्ते बड़े भाव सूं ताली बजार स्वागत करिया। क्या बात है, जियो भक्तों, जियो, जियो। बोलो भभूता सिद्ध महाराज की। और श्री बालाजी लाइट डेकोरेशन स्वरूपरा नोखा निवासी। 100 रुपया बनवारी लाल जी तरफ हूँ दादे री सावली रे मांयने भेंट करिया। चलो भैया। Hello, hello, hello. पगे लागी जणो खनो, पगे लागी जणो खनो। जय हो। पहली ठा पड़तो तो नाडी पार करतो पूरी। बोले सच्चे दरबार की जय हो। तालियों के साथ जयकार लगावे, बड़े भाव से दोनों हाथ उठा अपना। बोलो भभूत सिंह महाराज की, काली नाडी रे श्याम की। क्या बात है, क्या बात है। सभी भक्त बड़े आस्था के साथ जयकार लगाए। बोले श्री श्री नखतबना की, काली नाडी रे श्याम की। और के बात है भाई जी, तको घणा ना, तको घणा ना। इयां के, मैं तो एक एक कदम इयां कियां होया हो मको। भाई दौड़ी जाई कोनी, कई बार एड़ी हो जावे घटना, फिरकी जाई कोनी जागा हुई। घणी जागा आपां खेत जावां जणे रोई रे मांयने, बळिया रे दर्शन हो जावे जणे का तो आगे रा आगे पाछा रा पाछा ही रह जा करे। नखतबना रा दादे रा तो ऐ चुनाव चिन्ह है। दादे रा तो ऐ चुनाव चिन्ह है। देख्यां डरे, खायां मरे, बीरो विश्वास कुण करे जिको ए है। क्या बात है भाई, भाई के लिए बड़े भाव से ताली बजाइए। हाँ, जो जो भक्त है बड़े भाव के लिए जो, जय हो। बोलो सच्चे दरबार की। चलो, चलो। क्या बात है, बोलो सच्चे दरबार की। जय हो, जय हो, जय हो। काली नाडी रे श्याम की। सभी भक्त दो दो खड़े बड़े भाव के साथ है। जयकार लगाए, बोले सच्चे दरबार की। नखतबना चढ़िया रे चढ़िया घोड़लिया रे असवार बणरो होया रे होया। अरे घोड़ा रा असवार होया रे होया। अरे घोड़लिया असवार, तोरे बना ने अर्जां करां। बोलो सच्चे दरबार की। बात है, सभी भक्त बड़े हर्ष के साथ है। बोलो धूणा रे श्याम की। जो जो भक्त बढ़िया है, बड़े भाव से विराजमान हुए। दादा थारे गूंज पीरे धोरां में, काली नाडी रे धाम विराजे। ओ दादा थारे मंदिर री धरती में, या काली धाम विराजे। दादे रा परचा है हद पारी, जन सिमरे नर और नारी हो। भभूत रा परचा है हद पारी, जन सिमरे नर और नारी। एक बार सभी भक्त बड़े हर्ष से दोनों हाथ उठा जयकार लगाओ। बोलो भभूत सिद्ध महाराज की। यो, यो, यो। अरे दादा रे सिमरे थाने सारोड़ो संसार, दादा वो सिमरे थाने। अरे जुग रो रे संसार, भगतां रो रे हेलो सांभळजो। यो भाई। अरे दादो रे ऊपर ऊबा, काली नाडी रे पाण, दादो ऊबा ऊबा। अरे काली नाडी पाण, भगतां ने रे दर्शन देवे जो। यो भाइयो। अरे दादा गावे रे गावे, संपत चरणां मांय बनवो गावे गावे। अरे आशापुरा री तान दादा सिमरे थाने। अरे सारो रे संसार, भगतां ने रे दर्शन देजो। सभी भक्त बड़े आस्था हूँ दोनों हाथ उठा, अपणा जितना भी भक्त खड़िया है, बैठा है, जिका निवेदन विशेष, सभी दोनों हाथ उठा के जयकार लगाइए। बोलिए भभूत सिद्ध महाराज की, बोलो काली नाडी रे श्याम की, गुरु निरंजन नाथ बाबे की, सिद्ध श्री नखत बना की।